फिल्म बहुत भल स्टोरी हाँ स्टोरीटा बहुत बढ़िया है भल लगिला যৌতুক নাই নাই যৌতুক হতে না বিনা যৌতুক বাই ନାଇଁ ନାଇଁ ଯୌତୁକ ମୋ ହଜବେଣ୍ଡ ଟୋଟାଲ ଯୌତୁକ ଆଣିନାହାନ୍ତି ମନା ଓଲଟି ମନା ହିଁ କଲେ କହିଲେ ଆମର ଯୌତୁକ ଦରକାର ନାହିଁ ହଁ ନିହାତି ଫିଲ୍ମ ଦେଖି କଣ ଶିଖିଲେ ମ୍ୟାଡାମ? କଣ ଶିଖିଲୁ କାନ୍ଦିଛନ୍ତି ବହୁତ ବାପା ସିରିଏଲଟା ମତେ ବେଶୀ ହିଁ ହାର୍ଟଲି ବହୁତ ବାଧିଲା ମାନେ ଆକ୍ଚୁଆଲି ବହୁତ କଷ୍ଟ ବି ଲାଗିଲା ମୁଁ ସେଇଠି ହିଁ ବେଶୀ ହିଁ କାଞ୍ଚି ମୋ ବାପାଙ୍କ କଥା ହିଁ ବେଶୀ ମନେ ପଡିଗଲା ସେଇ ଜାଗାରେ कहीं ना मैरेज टाइम रे मु भी मो बापा को छाड़ी के एंदी आसला सी मते बेसी कांद लागला ना मु से सीन टा मोर भाभी देली आ मते बहुत कांद मैं फिल्म रो कोन डिफरेंट नहीं एटा तो फैमिली ऊपर भलो हेई छी डिफरेंट कोन बहुत भलो हेई छी मैडम फिल्म रो कोन पार्टी बेसी भल लगी सब पार्टी ही बहुत भलो हेई छी सब पार्टी आपनको बाहागर कथा मन पड़ला ना हाँ बहुत तो मन पड़ला